नमस्कार। आज रे व्याख्यान रो विषय है नारायण सिंह भाटी री रचना मूमल। मूमल री जद आपां बात करां तो ओ जाणनो घणो जरूरी है कि मूमल कुण ही और कठा री रहवण वाली ही और इण माथे आ रचना क्यों लिखीजी वेला। मूमल राजस्थानी रो चावो लोकगीत ही है। आ 1300 वर्ष पुराणी लोक कथा है। मूमल और महेंद्रा ए इण लोक कथा रा नायक और नायिका है। जैसलमेर रे कने काक नदी रे किनारा रे माथे मीरपुर मथारा नाम सूं जको नगर है, उणा राजा नंद री नौ बेटियां मूं एक मूमल है और एक सुमल है। ए चमत्कारी कन्यावां है। शिवजी री भक्त है। शिवजी रो व्रत कर और 1 वर्ष तक लगातार व्रत कर और मूमल आपरी मेड़ी रो झरोखा मांऊं प्रकृति री छटा ने निहारे और मन में हिये रे मायने प्रेम रा भाव उणने भरीजिया है और अबे वा यौवना है और एक स्त्री रूप रे मायने, स्त्रीत्व उण मायने वो जागृत वेवे और वो प्रेम रो भाव जागे और वा काक नदी रे उण पाणी रे मायने दो घुड़सवारां ने आवता देखे। उण मायनूं एक महेंद्रो है, जको के अमरकोट रे राणा बीसल देव रो कंवर है और दूजो उणरो हीज बहनोई है, जाम हमीर जाड़ेचो है गुजरात रो। और वे दोनों ही जद उठे आवे तो मूमल वांरे रूप ने देखने और वांने के वो जळ मार्ग सूं आवण वाला है, जका अवश्य कोई वीर क्षत्रिय वेला। मूमल बाग रे मायने वांरा डेरा करावे और वांने जद पतो चाले कि मूमल जो है वा रूप री धणियाणी है, दास दासियां रे मुंडे उणी रूप री चर्चा सुणे कि मूमल केड़ी है कि उणी हंस जैड़ी तो चाल है, हिरणी जैड़ी आंख्यां है, सुवे री चांच जैड़ो उणरो नाक है, और रूप री वा धणियाणी है, सिंघणी सी उणी कमर है, नाळेरी सो माथो है, पद्मण नागणी जैड़ी उणी चोटी है, काळा भंवर केस है, हेम जैड़ा उणरा भड़भड़ाट करता उणरा नख है, और केसर बिखेरती उणी गुलाबी कुंकु वर्णी एड़ियां है। और जद वा मेड़ी रे माथे चढ़े तो रात रा, और छत रे माथे, डागळा माथे चढ़े तो पूनम रो चांद है, वो ही लाजां मरतो, उणरे रूप रे आगे लाजां मरतो आभे रे मायने लुक जावे। एड़ी वा मांड धरा रो नाम करण वाली रूप री धिराणी मूमल है। दोनां रे मन रे मायने मूमल रे रूप ने देखण री लालसा जागृत वे जावे और वा एक एक करने आपरे मूमल री मेड़ी रे मायने वां कंवरां ने जद निमंत्रण देवे तो पहली बहनोई जावे जाड़ेचो और वो देखे कि मूमल रे मेड़ी हूँ जावण सूं पहली एक सिंह और अजगर है, तो वो तो पाछो बावड़ जावे कि अठे तो नखलिस्तान में रचण वाली कोई और ही कोई लीला वेवेला, आ रूप री धणियाणी नी वे सके, आ कोई और जादू जाणे। वो पाछो आ जावे और जद महेंद्रो जावे तो वो सिंह ने ही मार दे, अजगर ने ही मार दे और वो मूमल री मेड़ी में पहुंचे, मूमल रा रूप ने निरखे, दोनों जणा रे मायने वा प्रेम री भावना जागृत वे और मूमल महेंद्रा ने देखता ही शिवजी ने साखीधर मान और उणने आपरो पति मान लेवे और रात भर महेंद्रो मूमल री मेड़ी में रेवे। पाछो सुबह दिनूगे जद वो आपरी उमरकोट जावण लागे तो मूमल रा रूप ने बिसराय नी सके। हिये रे मायने, काळजे रे मायने, आपरे उण नैणां रे मायने मूमल री उण छवि ने लियोड़ो, रूपाली छिब ने लियोड़ो, वो बैवतो जावे, मूमल रा गीत गावतो जावे, मूमल ने याद करतो जावे। और जद उमरकोट पहुंचे तो ही मूमल ने भूल नी सके। अब मूमल सूं मिलणो कीकर रियो, उणने सात राणियां पहली सूं ही वो आपरा राईकां ने बुला और कहवे कि कोई एड़ो इंतजाम करो कि मैं रात रा मूमल कने जान दिनूगे पाछो अठे आ जाऊं। तो राईको कहवे कि एक चिखल ऊंट है जको एड़ो तेज गति सूं जावण वालो है और वो आपने मूमल तक पहुंचा देवेला और पाछो रातों रात लेन आ जावेला। तो वो दिन है तो सुतो रेवे और रात रा घड़ी रात चढ़े जद वो उण चिखल ऊंट रे माथे सवार वे और मूमल सूं मिलण ने मूमल री मेड़ी तक जावे और दिनूगे पोर रात रेवता पाछो आ जावे और छोटकी राणी रे महल में जान सो जावे। और घणा महीना वेगा, राणियां आपस में कियो कि महेंद्र तो मिलण ने ही नी आवे, पतो चालियो कि बात कई है, कठे जावे, तो राणी कियो कि वे तो रात रा, ढलती रात रा म्हारे कने आवे, वे तो कठे और ही कठे जावे। और पतो चालियो कि वो तो उण मूमल रे कने जावे है। मूमल री रूप री चर्चा दूर दूर तक ही। सौतिया डाह रे कारण राणियां है रीस कर और उण ऊंट ने मार देवे और मारे, उणने घायल कर देवे, राईकां ने मारे कूटे और राजा कियो कि पहली तो आपां पारख करणो चाहिजे, तो विने कियो कि झरझरता बालों आवे वो, तो जण कियो कि विने पाणी जद आवे जण विने सुवे तो विने बालों रे नीचे कांई करजो कि एक बाटको रख दीजो, एक कटोरी रख दीजो, और कटोरी रे मांयने टप टप करतो पाणी पड़ियो तो उण पाणी री परीक्षा कर और राजा ने पतो चाल गयो कि वो जरूर ही काक नदी रो पाणी है। और फिर इण तरह सूं वाने मूमल रे उण प्रेम रो या मूमल सूं मिलण रो जको महेंद्रा रो हो, वो सब राज है वो पतो चालियो। अब जद उणरो ऊंट मरगो, ऊंट ने घायल कर दियो, कूट मारने भांग दियो ऊंट ने, तो राईका ने पूछ्यो कि अबे और मूमल कने जावण नो और कोई थारे कने सांड वे तो बता। जण कियो एक टोरड़ी तो है, वा आपने ले तो जावेला, पण उने गेडी मत उगरामजो, उने माथे कामड़ी मत उगरामजो। महेंद्रो लेन भीर वियो, वा सरपट रूप सूं चाली, तेज गति सूं चाली तो सही, पण भूलगो कामड़ी उगराम दी और वा मार्ग भटक गई और कांकड़ रे मायने कई पौर ताई रात भर जो है उने जंगल रे मायने अठी उठी वो मार्ग भटकतो घूमतो रियो महेंद्रो। और खासी देर तक वो अठी उठी घूमियो और मूमल री मेड़ी तक पूगे, जिते उणी बहन सुमल शिकार खेल मर्दाना बेस रे मायने आर और मूमल रे कने सूती वेवे। दोई बहना घणी देर तक तो महेंद्रा री बाट जोवे, दीवो जगतो रेवे मेड़ी रे मायने और जगता दीवा में ही थाकन मूमल और सुमल ने नींद आ जावे। महेंद्रो जद मूमल री मेड़ी में जावे, सुमल ने मर्दाना बेस में मूमल रे साथे सूती देखे तो उणो माथो चकरीज जावे, उने मूमल रे उण चरित्र रे माथे भ्रम वे जावे, शक वे जावे और विने लागे कि कोई मिनख मूमल रे साथे सूतो है। और इण ढंग सूं महेंद्रो मूमल ने हमेशा रे वास्ते त्याग और पाछो आपरे उमरकोट आ जावे। मूमल उने याद करती रेवे। अब वा उने आपरे उण ऊजरा चरित्र री साख भरण वाली उण सुमल ने सुमल री बात कहवणी चावे, महेंद्रा रे सामी आपरे मन री बात कहवणी चावे, मिलणी चावे, पण आ बात नी है। कई सौदागरां रे माध्यम सूं, बिणजारा रे माध्यम सूं और ढाढियां रे माध्यम सूं संदेशा जावे और के मूमल महेंद्रा ने याद करती थकी आपरो शरीर उणो कमजोर वेगो है, वा निबळी वेगी है, रूप उणो जातो रियो है, जको रूप हो मूमल रो, और किणी तरह सूं वा महेंद्रा सूं मिलणी चावे और आखिर में उमरकोट जावे मूमल। पण महेंद्रो मिलण सूं पहली उणी परख करणी चावे, परीक्षा लेवण वास्ते आपरा नौकर ने भेजे कि थूं जान मूमल री परीक्षा ले। तो वो नौकर रोतो कूकतो जावे और कहे कि महेंद्रा ने कालो नाग डस गयो है, कालो नाग डस गयो है, और वो तो है ही नी अबे, वो तो आपरो जीव दे दियो है, वो मर गयो है। तो मूमल इण बात ने सहन नी कर सके और महेंद्रा रे मरण री खबर मात्र सूं ही मूमल रा प्राण पखेरू उड़ जावे। और जद महेंद्रा ने पतो चाले कि मूमल तो उण प्रेम री परीक्षा रे मायने खरी उतरी और वा महेंद्रा रे मरण री खबर मात्र सूं ही, समाचार मात्र सूं ही वा आपरा प्राण त्याग दिया है, तो महेंद्रो गहलो गूंगो वे और भटकतो रेवे। आ है वांरी प्रेम रे मायने एक बिछोह री पीड़, वियोग री पीड़ा और प्रेम रे मायने समर्पण री जकी कहानी है। तो ओ जो मूमल और महेंद्रा है, एक प्रेमाख्यान है। मूमल रे रूप री जकी चर्चा है, रूप रे कारण मूमल इतनी चावी है जग रे मायने, गीतां रे मायने मूमल चावी है। उणीज गीत, लोकगीत या उण लोक कथा ने आधार बणा और नारायण सिंह भाटी आपरी इण रचना ने सिरजी होवेला कि मूमल किण तरह री रूप री रंभा ही, इंद्र री अप्सरावां ही उण आगे पाणी भरती, एड़ो मूमल रो रूप हो। और पूरी प्रकृति रा जाणे री उपमा देवता थका प्रकृति ने कवि उण मायने जोड़ दी है कि मूमल रो रूप किण किण तरह रो हो। मैं आपरे सामी आ रचना राखणी चाहूँ और उणरो अर्थ भी समझावणी चाहूँ। जुगां री जोत रूप री रास, मिनख रे सपना रो सिणगार, झुरे है रंग री महफिल बीच माड़ेची मूमल थारे लार। आ माड़ेच प्रदेश री, जैसलमेर प्रदेश री रहवण वाली आ मूमल है। उण वास्ते कवि कहवे कि जुगां री जोत रूप री रास, रूप री तो राशि है वा, और जुगां री जोत है, जुगां जुगां तक मूमल रो नाम जो है वो ज्योति ज्यूं हमेशा अंधकार ने मिटावती रेवे, उणी ढंग सूं आ जुगां री जोत है, जुगां जुगां तक उणरो नाम है वो चमकतो रेवेला, याद आवतो रेवेला, लोग उने भूल नी सकेला। तो आ जुगां री जोत, हर युग रे मायने मूमल रे रूप ने याद कियो जावेला। रूप री आ राशि है, उण रूप ने, उण सौंदर्य ने, मूमल रे उण चरित्र ने हमेशा जुगां जुगां तक याद कियो जावे। मिनख रे सपना रो सिणगार, मिनख रे सपना रो, मिनख सपनो देखे तो के मूमल जैड़ी ही ज उने पत्नी मिलनी चाहिए, जोड़ायत मिलनी चाहिए। तो मिनख रे सपना रो सिणगार। सपना रे मायने हर मिनख जो है मूमल रे रूप री कल्पना करे कि उणने इण ढंग री जोड़ायत मिलणी चाहिए। मिनख रे सपना रो सिणगार झुरे है, रंग री महफिल बीच माड़ेची, मूमल थारे नाम। जठे कठे ही रंग री महफिल जुड़े है, जठे कठे ही चार मिनख भेळा वेवे, तो उठे उण मूमल रे रूप री चर्चा वियां बिना नी रहे। झुरे है रंग री महफिल बीच, थने याद करे लोग, झुरे है, थने याद करे है। हे माड़ेची मूमल, हे माड़ेच प्रदेश री, जैसलमेर रो इलाको जको है वो माड़ रो इलाको है, तो माड़ प्रदेश री हे मूमल, हे रूप री डली, हे रूप री राशि। मिनख महफिलां रे मायने जठे कठे चार मिनख जाजम माथे भेळा वेवे और जठे रूप री चर्चा वेवे तो उठे मूमल री चर्चा जरूर होवे और मूमल रे उण रूप ने हर युग रे मायने याद कियो जावेला। उणने याद करता करता मिनख उणने झुरे है कि काश म्हे ही उण जुग रे मायने वेता, उण बगत रे मायने वेता कि मूमल ने देख सकता। जुगां रो धरती है रहवास, जिकण में रूप रंग ने राग। आपरे मझ जोबण उफाड़ चढ़ंता उतरिया दिन लाख, पण कोई मूमल थारे रूप मिनख रे हिये घालियो हाथ। जुगां रो धरती है रहवास, आ धरती तो जुगां जुगां रो रहवास है, आ तो जुग री जाजम है। आ जाजम तो हमेशा बिछियोड़ी रहवे। इण जाजम रे माथे बैठण वाळो जको मिनख है वो काल रो कलेवो बणतो जा रियो है। तो जुगां रो धरती है रहवास, आ धरती तो जुगां रो रहवास है। युग युग सूं अठे आया है, रहवासी आया है, अठे रिया है और अठूं उठ गया है। जिकण में रूप रंग ने राग, इण धरती रे माथे रूप भी है, रूप री चर्चा भी वेवे और रूप री चर्चा वे उठे मन रे मायने एक राग, एक प्रेम उत्पन्न वेवे, उल्लास उत्पन्न वेवे, उमंग उत्पन्न वेवे और चारों तरफ रंग ही रंग, एक रंग जम जावे। रूप रंग ने राग, आपरे मझ जोबण उफाण चढ़ंता उतरिया दिन लाख। आ धरती जो है वा जुगां जुगां सूं आ जुग री जाजम है, आ रहवास है। अठे लोग आवे और जावे। अठे यौवन है वो मिनख रे उण शरीर माथे आवे, आ एक अवस्था है यौवन री, तो यौवन आवे और वो ढळ जावे, यौवन ढळ जावे। पण मूमल रो जको यौवन है वो हमेशा याद राखण वाळो है। मूमल रो जको जोबण है वो कदेई ढळे कोनी। मूमल रो जोबण तो अमर है, जाणे मूमल रो वो रूप है अमर वेगो है। कथावां रे मायने अमर है, गीतां रे मायने अमर है, महफिलां रे मायने अमर है। तो हर मिनख रो जोबण आवे और अवस्था परवाणे, दिनां परवाणे, दिनां ढळियां वो जोबण ही उतर जावे। पण कोई मूमल थारे रूप, पण मूमल थारो रूप है, मिनख रे हिये घालियो हाथ, मिनख रे हृदय रे मायने हमेशा मूमल रो रूप छायोड़ो रहवे। मूमल रे रूप री चर्चा हर मिनख री जबान रे माथे है। जो कोई मूमल रे विषय रे मायने जाणे, वो मूमल री रूप री चर्चा करिया बिना नी रहवे। उणे मिनख रे हिये रे मायने मूमल रो रूप बसियोड़ो है। मर गया माणस करे बखाण, थारा बखाण करता करता, रूप री चर्चा करता, थारी बड़ाई करता, रूप री महिमा गावता गावता कई मिनख मर गया है, कई मिनख जो है काल रो कलेवो वेगा, कई मिनख अठूं इण जुग री जाजम सूं उठ गया है, तो ही मूमल रे रूप री चर्चा तो आवण वाळी पीढ़ियां ही कर रही है। अमर है थारी रंग भर रात, पर हे मूमल, थारा रूप री चर्चा करता, थारे रूप रा बखाण करता करता मिनख अठूं उठ गया, मिनख मर गया, पण अमर है थारी रंग भर रात। पण हे मूमल, थारी रंग री रात तो अमर है। मूमल री जकी महफिलां रे मायने मूमल री रूप री चर्चा वे, थारो जको रूप है, थारो जकी हिये रो हुलास है, थारी प्रेम री जकी उमंग है, वा तो अमर रात है। वा कदेई मिटण वाळी नी है। मूमल रे रूप री चर्चा कदेई खत्म वेवण वाळी नी है, उणरो जोबण कदेई खत्म वेवण वाळो नी है, वो हमेशा रे वास्ते अमर वेगो है। एड़ो कवि रो मानणो है, एड़ो कवियां रो मानणो है। और कवि रे मन रे मायने तो कल्पना इतरी गहरी वेवे, आभे री ऊंचाई सूरज तक कवि री मीट जो है गिया बिना नी रहवे, कवि री सोच गिया बिना नी रहवे। सूरज रे पार ही जो है कवि, जठे रवि नी पहुंचे उठे कवि पहुंच जावे। तो कवि रे मन री आ भावना है कि मूमल रो रूप एड़ो है कि हर मिनख रे हिये रे मायने वो कोई हिये घालियो हाथ। तो हाथ भर ऊंडे काळजे रे मायने मूमल रो रूप जो है वो बस्योड़ो है। नमस्कार।